बहरवा में आग लागना, बहरवा में आग लागना। भइल कवन करा के आज तजात बनी कहे तरसा के, कहे तरसा के। दुई चार दिन भइल कवन करा के आज तजात बनी कहे तरसा के। नैना चार कराए बलमुआ हो ए सजनमा हो, नैना चार करा दूनो अखिया जोड़ के बहरवा में आग लागना, बहरवा में